ई कुल आवाज है ओ आवाज में दर्द होके के चाहिए आ तू आवाज तो लगाओ तार चैनल 4 फीट बा सब लोग के चैनल चलत कि रुकल चलत दिनेश बाबू इहो आवाज लगाओ तार हां हमहू आवाज लगाओ तारे हां बाकी ई आवाज लगाओ तारे नु तो हेहू लंग से अलग ही जाता आ हेहू लगे अरे पिया कहला या कहले बाहर रे जाई आहो कुछ दिन में लौटी के जाई ई कुल आवाज है ओ आवाज में दर्द होके के चाहिए हां आ तू आवाज तो लगाओ तार चैनल 4 फीट बा सब लोग के चैनल चलत कि रुकल चलत दिनेश बाबू इहो आवाज लगाओ तार हां हमहू आवाज लगाओ तारे हां बाकी ई आवाज लगाओ तारे नु तो हेहू लंग से अलग ही जाता आ हेहू लगे अरे पिया कहला देखो हमारा लाज लगल ई बात पनु ओ कि हमारा सामने केहू गायकी देखावे लगल देखो हमनी के लेवल भाई वाह आ लेवल वाला के संगे लेवल वाला बतिया वाला तो बढ़िया लगेला हां अभी मार्क्सस के लेवल हवे अभी गाजरा के हलवा खाता रहे हां बिहान हो तो जंत निका खाई हैं का शक्कर कौन लगी है खाए सब लोग अपना अपना जगह पर निमन रहे हां अलबेला साहब तार नाम अलबेला ना चाहिए ना तार नाम ना ना हमारे से पूछा हमारा के कहे दल तार नाम जंतर का चाहिए का अरुण गदा पूछा का है ए मर्द तनी हे तर गीत गाने गावल जाला हां जहां आंगन में गीत गाने होला जहां माई बहन लोग बैठा रहेला हां ओजा ऐसन बात बोले के चाहे ना जी दूगो हमनी के घर के बबी लोग हेजा बैठा रहला हां अतना सुंदर शास्त्र के बात ही कहले हम माइक हटा के हां आ माइको में कोई तरह की बात तर सका ए तोरा भला ई अपना का पढ़ले जानता हां बात रे कि नेशनल इंटरनेशनल के स्पेलिंग बता देबो हां बता दे सुनबो का देबो बोला का देबो नेशनल इंटरनेशनल के स्पेलिंग तहारा सामने ना बताई ना जे तारा के सिखौले ही ओकरा के हम बताई हाय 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 जे सिखौले ही हम ओकरा के बताइले तू तभी जन्मतुआ बाबा तारा संगे गीत गौने गाइले ना तारा के खेलाइले के खेल गायक गायकी क के अपन मार्केट जमावेला हां आ बुरबक बोली के अपन मार्केट जमावेला हां तरुआ प्योर गधा टाइप के बने हां गदहो में गदहा पूछी कैसे कैसे रुआ गीत गौने से खेलत नहीं के खासा लड़त नहीं हां बेमसरफ के लड़त नहीं हां आ लड़ाई ना कोई जाला गीत गौने गावल जाला हां मॉरिशस हम गइल बानी हां मॉरिशस गया के बुझाते कि कान काट कादो कबार ले के करा दोस्त सम्मानित कुछ नहीं है अब ऐसा ने हम सम्मानित के फेर में ना रहिला कहत नहीं कि हम अपन जिंदगी अपन गुजारल चाहत नहीं हां सभे में रही के अपन जिंदगी बिता दी चाहत नहीं हां ई लागत रे भिखारी बाबा के हमरा के गीत सुनाब अब देखिए माई के का मोहर के बखान करबो तो बढ़िया ना लगे भिखारी बाबा के हम गीत ना जानी ले जाने नहीं असही मार्केट में बने हां रेट बा हां वेट बा हां 25,000 हमने के पेमेंट बढ़ुए हां जहां भी सट्टा लिए तो 25,000 26,000 30,000 हां इनकर सट्टा देखल जी इनकर 8,000 से 7,000 है मर्द तरिया लगातार मारी सस हमरा भीरे देखावे इहे कहि के जियो ये लो कहि के जियो नहीं तो देखो अगर का पियो जियो नेपुल टूट जाई मई दूध नीचे गिर जाई और दोबारा जाइबो आबो बात कही कौन अब तनी फिर डिप्टी खाली ज्यादा हो जाओ चलो तनी रनिंग गीत बजा लो रेडी 1 2 3 4 Hey!
डीजे बंद कर दलो लो का ही दादा डीजे चलत रहे था ओ उनकर लखा तू का पागल लागला लारे फोटे मर्दवा कूली गिरा दे ओ बाप रे बाप